तोरा प्लेटफार्म पूरा बराती देखी लेलको। हमर प्लेटफार्म सब बराती देख लेलका। हाँ, बराती देखलको, देखबे करलको, दादो देखी लेलको गे। के हमर साथ? हाँ गे। कना से धधनो गे? ए मौत का घोघो तोरी के बैठलो छो। ए लजनो लाज लागे छै गे पतिया। हाँ। पत्ता धधनो घर से संग भाग आबै छियो। हाँ। ए हमर साथ। साथ। ए हमर गोसाई। गोसाई। ए हमर पति। पति। हमर छ तोरा सती। सती। तो गौर जोगी हो। हाँ। हम बियाह देखमो। ए मुनसे घर में कुत्ता तो घुसे दो, कहीं घर में कुत्ता घुसलो तोरा नंगरी नहीं काटलो तब तो हमरा कहियो। ए आइयो तो सुतैले, तो आइबे सुतैले, हम चले जब मुतैले। बस बस हेलो। कत्ता करे बात नहीं गए। के पतिया? हाँ। आ सिनुदान करा, सिनुदान। ठीक। करियो सिनुदान दुल्हा सिनुर। पोती गे। हाँ। हमर पतिया के बियाह भए गेल। हाँ गे दादी भए हमर गेल। पति जेतो। आब जैतो। अंडा पतिया से मिल लिया। मिली ले। आगे पतिया कह लगे जई भीग। दादी गे, ए दादी। आगे पतिया बारी में झाला के फिर तो गे। आहा। गे दादी के हम नहीं जेबै गे। रात नहीं काटे छौ। आगे कहना जाबे गे। गे दादी एकरा देखी के डर लागै छै की। उ की भैंसवा के तोरा लतार मारे के सुता। आगे गे दादी। आगे पतिया दिया बुता के सुतल गे। आहा। आगे पतिया सिंगापुरी केला के खेतो गे। गे दादी गल्लो बाजिस तो उठ उठ। उठ उठ, हम नहीं करो पागो। उठ। उठ, लोर बह गेलो। गे दादी। गे दादी तोरा कत्तन दिन से मुंह हम नहीं देखलक छी। हमरा मुंह देखमा? हाँ। हमरा मुंह ना देखलो। कहना? हमरा ठोर सुखी गेलो। सुखी गेलो। कन्ने देखल दे। अच्छा इना सुनन बुढ़वा भागलो। हाँ भागलो। तब देखी ले देख। हेलो जी, देखो यहाँ की सारा बीत व्यवहार हो गया है, समय बहुत कम है, अब तुम लोग यहाँ से जाओ, हम दोनों प्राणी यहीं से अब अपना घर निकल जाएंगे। ठीक है। ठीक है। प्रणाम जीजा जी। आओ, खुश रहो, खुश रहो। आहो, इसका आवाज नहीं सुने। अच्छा जाओ, ठीक है। महारानी बेटा कैमरा बनाया, क्या दिन में रिलीज करेगा? पैसा लेगा? अच्छा कितना पैसा लेगा? पैसा 51,000। डी वीडियो बनाते हैं ना। अच्छा। हाँ तब। एचडी वीडियो। क्यों नहीं? फिल्म बनाने में 7 करोड़ लगता है। क्यों नहीं? तो 51,000 में बना देगा, इसीलिए तो ऐसा टट्टी लगा देता है। जा जा। की करबै, मजबूरी रहे। हाँ, दो माइक दो बेटा, अब जाओ। महारानी, समय बहुत कम है और मैं जितना अच्छा सोच रहा था, ना जाने उनसे भी तुम कहीं सुंदर हो। चलो, अपने मैके की याद, अपनी सहेलियों की याद अपने दिल से बाहर करो और मेरे साथ यहाँ से अपना ससुराल उत्तमपुर शहर चलने की तैयारी करो। क्यों नहीं स्वामी जी, चलिए। आहे यजुदीने आ चलबा रानी है। ये अपनो ये सास अररिया है तू लगी अपनो सास ररिया रानी है। चलो दुलरी उत्तम पूरन शैया। क्यों नहीं महारानी? यारी हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना। तो ममताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा सारा जहां।